डाड के पठाई के त मुंडा हतै गरम चुम्मा देला नहर बभेलो ने सरम जइबे ससुरा त रोकहु न जेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो कनबे कतबो नै टेंशन लेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो डाड के पठाई के त मुंडा हतै गरम चुम्मा देला नहर बभेलो ने सरम गे जइबे ससुरा त रोकहु न जेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो कनबे कतबो नै टेंशन लेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो Shumik Satish, Rema, छोड़ के ते जाई छकरे जा रखी हाथ में ते आशा गे ससुरा में है तो तोरा पगल जे के दासा गे तो भतारा त पार्टी मने बोगे छौरी तोरा बहिन के पटेबो कनबे कतबो नै रोकहु ला जेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो Shumik Satish, Rema, मंगिया भरे तो जखन देख के तोरा हंसबोगे छेला पहिल तू अब तोरा बहिन संगे फंसबोगे पूरा सीन वीडियो कॉल पर देखेबोगे छौरी तोरा बहिन के पटेबो कतबो खाना जानै टेंशन लेबोगे छौरी तोरा बहिन के पटेबो Shumik Satish, Rema, बैठिया जखने डोली में छौरी देखी है नहीं पलट के सुन ना ससुरा जाके पंकज संगे ली हम मजा सट के अनिल देलको जे फोन छीन लेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो कनबे कतबो नै टेंशन लेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो डाड के पठाई के त मुंडा हतै गरम चुम्मा देला नहर बभेलो ने सरम जइबे ससुरा त रोकहु न जेबो गे छौरी तोरा बहिन के पटेबो कनबे कतबो नै टेंशन लेबो गे छौरी तोरा बहिन के